सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू राष्ट्रीय पंचायत पुरस्कार देलन। दिल्ली के पूर्व डिप्टी सीएम मनीष सिसोदिया के जमानत पर आज होयत सुनवाई। प्रयागराज में इंटरनेट सेवा शुरू कर देवल गेल। आलू के दाम आसमान छू रहल है। कांग्रेस अध्यक्ष मल्लिका अर्जुन खड़गे प्रधानमंत्री के चिट्ठी लिख के कहलका कि देश में जाति आधारित गणना करावल जाए। शिक्षक संगठन कर रहलन है बिहार में जाति आधारित गणना के विरोध। अमरनाथ यात्रा लेल पंजीकरण शुरू। पटना रिफाइनरी गोदाम में लगल भीषण आग। दारू पी के मरे वाला के अब बिहार सरकार दे 4 लाख रुपया। ये घोषणा बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। भगोड़ा अमृतपाल अभियो पुलिस के पकड़ से बाहर। आसाम में भूकंप के झटका महसूस कैल गेल। बंगाल भर्ती घोटाला में तृणमूल के विधायक जीवन कृष्ण शाह के कैल गेल गिरफ्तार। दानापुर में महिला खनन अधिकारी के बालू माफिया घसीट के मारलन। पूर्वी चंपारण में दारू पी के मरेवालन के संख्या बढ़ के 38 हो गेल। रूस में विपक्षी व्लादिमीर कारा मुर्जा के देशद्रोह मामला में 25 बच्छर के सजाए हो गलक। सूडान में संघर्ष अभियो जारी, अबले 97 आदमी के हो गेल मौत। अमेरिकी युद्धपोत ताइवान भी पहुंचल। अमेरिका के अलबाला में गोलीबारी में 4 आदमी के है मौत के खबर। बराबर के गुफा के भेटाए विश्व धरोहर के दर्जा। गया जी के गांधी मैदान के गेट पर खुलल नीरा बिक्री केंद्र। गया जी के तापमान 43 डिग्री के पार पहुंच गए। गया जी के स्कूल अब 10:30 बजे तक चलावल जाए। गया म्यांमार विमान सेवा कल से हो जाए बंद। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में चेन्नई सुपर किंग्स बेंगलुरु के 8 रन से हरा दिलक। राष्ट्रीय कुश्ती में बेगूसराय के निर्जला के भेटायल रजत। नित्या और नीतीश ब्राजील पैरा बैडमिंटन में जीत हासिल कैलन। राजस्थान में 23 जून से आयोजित हुए ग्रीष्मकालीन शहरी और देहाती ओलंपिक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।